मंठार मरी पवे हा न त बालाच जी अध ताक़त मरी वञे हा। गुलाब मूंखे बालाच खे अधु नाहे मारणो, मां हुनखे पूरो मारींदुसि पूरो। बालाच खान ॿुधंदो त ॾमरजी पवंदो। मुड़ुस माण्हू थी ऐं मुड़ुसनि वारियूं ॻाल्हियूं कर। मुंहिंजे बालाच खान जे ॾमर जो ख़ौफ़ नाहे मंठार खे, तो हुनजो ख़ौफ़ न ॾे मूंखे। हिन तरह जो ग़ुलाम मां पंहिंजी मजबूरी में थियो आहियां ऐं हाणे मजबूरी जे करे छॾियो थो वञा। अस्सलाम वालेकुम दोस्तों, पापनगर जी न्यू आहे ज़बरदस्त अपडेट खणी हाज़िर थी चुका आहियूं दोस्तों। इन खां पहिरीं असांजे चैनल ते न्यू आहे त सब्सक्राइब करे हाल ते क्लिक कयो। हलूं था पंहिंजे अपडेट जी तरफ़, तव्हांखे इंतज़ारु कोन था करायूं। ही दोस्तों तव्हांखे नेक्स्ट एपिसोड में ॾिसण लाइ मिलंदो त गुलाब शेरदिल खे चवंदो जेकॾहिं तूं मंठार खे मारे वञी आहे त बालाज खान जी अधु ताक़त ख़तमु थी वञे हा। त शेरदिल हुनखे चवंदो त मूंखे हुनजी बालाज खान जी अधु ताक़त ख़तमु करणी न आहे, पर मूंखे जेको आहे त पूरो जो पूरो बालाज खान ई ख़तमु करिणो आहे, जीअं जेको आहे त पापनगर जी जेको आहे त अंत थी सघे ऐं पापनगर ई ख़तमु थी सघे। त जो ज़ुल्म जबर जेको बि आहे मां हिकु धक में जेको आहे त ख़तमु करणु थो चाहियां। ऐं ॿिए पासे तव्हांखे जेको आहे त नेक्स्ट एपिसोड में दोस्तों अजीब ॻाल्हि ॾिसण लाइ मिलंदी दोस्तों, त मंठार जेको आहे त बालाज खान जो जेको आहे त दर छॾे वेंदो, जंहिं ते मुंशी मकड़ो हुनखे सम्झाईंदो त तूं जेको आहे त बालाज खान जो वफ़ादार आहे ऐं जेकॾहिं तूं इहो बालाज खान जी वफ़ादारी छॾे वेंदे त बालाज खान जेको आहे त तोखे माराए छॾींदो। तूं जेको आहे त हिते ई रहो। तंहिंते हू चवंदो त मां जेको आहे मजबूर या बेवस न आहियां, मूंखे का मजबूरी हुई जेका आहे बालाज खान जे दर जो जेको आहे त ग़ुलाम कयूं बीठी ऐं उन ई मजबूरीअ जे तहत मां जेको आहे त बालाज खान खे छॾे वञी रहियो आहियां। त माना राणी जेको आहे त हुनजी मजबूरी हुई ऐं राणी हुनखे हाणे जेको चई रही आहे त तूं जेको आहे त बालाज खान जो कमु न करे, हिन जे करे हू छॾे वञे थो दोस्तों। उम्मीद आहे त हीअ वीडियो तव्हांखे पसंदि आई हूंदी। वीडियो पसंदि अचे त लाइक सब्सक्राइब शेयर ज़रूरु कंदा। वरी मिलंदासीं कंहिं न्यू वीडियो जे अपडेट सां गॾु। ख़ुदा हाफ़िज़ दोस्तों, दुआनि में यादि।